नमस्कार। मिथिलाक्षर अभ्यास के अंतर्गत आए व्यंजन वर्ण के कवर्ग अर्थात क, ख, ग, घ, ङ एकर अभ्यास करल जाए। सर्वप्रथम क देखियो केना बनते। क के लेल एकटा ई लाइन लिया, यह में एगो नीचा मुहे लाइन आनू, एकरा एना के घुमबै, वी जका बनबै एना। ई भ गेलै क। तीर के माध्यम से देखू, ई लाइन बनेलो एगो, एना करलो नीचा, फिर एकरा एना मिलबै त्रिभुज जका, ई भ गेल क। नीचा मुहे लाइन आनलो, फिर एकरा ऊपर ल गेलो, ई पर ऊपर एकरा एना के मोड़ के बना देलिए, ई भ गेल क। पुनः देखू, एकटा ई लाइन देलिए, लाइन देला के बाद नीचा में ई लाइन आनलो, एकरा ऊपर ल गेलो, एकरा ऊपर घुमबै एना कर देलिए क। भ गेल क। ख केना बनते से देखियो। ख के लेल एगो एना के आकृति बनबै, एकरा दू जका एना के घुमबै, नीचा आनू आ फिर एक लाइन के ऊपर ल के एना, ई भ गेलै ख। तीर के माध्यम से देखियो, ई आकृति पर ध्यान देबै, एना के बनेलिए, एकरा एना नीचा में आनलो, एकरे ऊपर ल गेलो एना। पहले ई आकृति बनेलो, एकरा एना के घुमा के नीचा में आनलो, इहे लाइन के फिर ऊपर ल गेलिए आ एना कर देलिए, ई भ गेल ख। पुनः देखियो, एना के बनेलो, घुमा के एना के घुमबै, एकरे ऊपर आनू एना, ई भ गेल ख। ग केना बनते से देखियो। ग जे छै, सर्वप्रथम एगो ई आकार पर ध्यान दियो। ई आकार बनेलू, एई में एतो से एगो एना के मिलो, एकरा एना के ऊपर से मिला के वाई जका, एई में एना के ई एगो लाइन देखियो, ई भ गेलै ग। तीर के माध्यम से देखियो, सर्वप्रथम हम ई आकृति ले लिए एकटा, एकरा एना के केलो, ई आकृति लेलो, एकरे एना के मिला देलिए, नीचा में लाइन के आई में ऊपर लाइन लगा दिए, ई भ गेलै ग। पुनः देखियो, पहले ई आकृति लेलो, एकरा एना केलो, मिलेलो एकरा में आई, ई भ गेल ग। घ केना बनते से देखियो। घ लगभग एके जगह लाग रहल छै। घ देखियो केना बनते। ई एगो एना के आकृति घुमा के बनाओ, आ एकरा एना के लो जो तिरछा करे, आ एकरा ऊपर उठाओ, इधर कर लिया, ये हो गेलै घ। तीर के माध्यम से देखियो, एना केलो, एकरा एना के नीचा ल गेलो, एकरे ऊपर गेलो, इधर घुमा के एकरा मतलब ई आकार बनेलो पहिने, फिर ई एना के ल गेलो, एकरे ऊपर ल गेलो, आ ऊपर में नीचे से एगो ई लाइन कर दिलिए, ई हो गेल घ। पुनः देखियो, एना के घुमेलो, एना के ल गेलो, एकरे ऊपर उठबे, ई भ गेल घ। व केना बनते से देखियो। व जे छै से मिथिलाक्षर में एगो आकृति पहिने बनेने हेबै, जे ई में यूज होय छलै, तहिने जे छै एगो आकृति एना के ई लाइन दिया, एना के घुमबै, एना क दियो, ऊपर में लाइन द दियो, एत लगबै छै एत बिंदी, एके ऊपर में छै से ऊपर में लगा दियो, ई भ गेल व। तीर के माध्यम से देखियो, ई एना करलो, एकरे ऊपर एना घुमा के आ ई क देलिए, ऊपर में लाइन द देलिए, ए बिंदी लगा देलिए, तो भ गेल व। एना करलो, एकरा ऊपर ल गेलो, एना के ऊपर में लाइन द देलिए, बिंदी लगा देलिए, ई भ गेलै व। पुनः देखियो, एना लो, एकरा एना के घुमेलो, ऊपर में एना के बिंदी देलिए, हो गेलै व। तो आइ कवर्ग में क, ख, ग, घ, ङ के अभ्यास करल गेल। सब अक्षर के कम से कम 10 बेर अभ्यास करू। जय मिथिला।